वालेकुम नाज़रीन, हॉट इशू प्रोग्राम में भली कार मैं तव्हांजी मेज़बान सबीन में नाज़रीन हॉट इशू प्रोग्राम में ॻाल्हि कंदासीं ईंदड़ आम चूंडुनि जे हवाले सां, जंहिंमें बाक़ी 13 ॾिहाड़ा वञी बचिया आहिनि। चूंडुनि जे हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि कजे त पीपल्स पार्टी रोज़ानो जी बुनियाद ते बिलावल भुट्टो ज़रदारी जलसनि खे ख़िताब करे रहियो आहे। उन जलसनि में बिलावल भुट्टो ज़रदारी खुलियल तरीक़े सां नून लीग ते तनक़ीद करे रहियो आहे ऐं इहो चई रहियो आहे त ही शींहुं आहे, हिन जो मुक़ाबिलो पीपल्स पार्टी सां आहे। तीर सां ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी जो इहो बि चवणु आहे त पीपल्स पार्टी जी मक़बूलियत ॾिसी करे, अवाम जो हुजूम ॾिसी करे हाणे शींहुं ॿाहिरि नथो अचे। इन ते बि ॻाल्हि ॿोल थींदी, जॾहिं त नून लीग जो चवणु आहे त हू बिलावल भुट्टो ज़रदारी जी कंहिं बि तनक़ीद जो जवाबु नथा ॾियणु चाहिनि। मरियम औरंगज़ेब जो चवणु हो त बिलावल तहज़ीब जो मुज़ाहिरो करे। हिन वक़्तु जेका सियासी हवाले सां सूरत हाल आहे, उन में बिलावल भुट्टो ज़रदारी जो जेको जलसनि जे हवाले सां स्पिरिट आहे, उहो तमामु घणो नज़र अचे थो। बिलावल भुट्टो ज़रदारी पंजाब जे हवाले सां जेका अॼु ॻाल्हि कई, बिलावल भुट्टो ज़रदारी जो चवणु हो त जेके माण्हू इहे दावा करे रहिया हुआ त पीपल्स पार्टी पंजाब में ख़तम थी चुकी आहे, उहे अॼु पंहिंजी इन दावा जो सच साम्हूं ॾिसी सघनि था। इन खां अलावा बिलावल भुट्टो ज़रदारी जो इहो बि चवणु आहे त हू जेको चूंड मंशूर खणी मैदान ते आया आहिनि, उन्हनि जी नक़ल ॿियूं पार्टियूं पिणु करे रहियूं आहिनि। ऐं इन समूरी सियासी सूरत हाल ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे सीनियर सहाफ़ी सीनियर सियासी तर्जुमेगार शाहीन कुरैशी साहब ज्वाइन किया हुआ। शाहीन साहब वेलकम कहती हूँ, आपने प्रोग्राम में ज्वाइन किया। शाहीन साहब फरमाइएगा, इस वक्त जो हम ग्राउंड पे सूरत हाल देख रहे हैं, कमोबेश बाकी 13-14 दिन जो है वो आम इंतखाबात में रह गए हैं। बिलावल भुट्टो ज़रदारी, मरियम नवाज, नवाज शरीफ साहब, शहबाज शरीफ बड़े स्प्रिट के साथ हमें अब जलसे करते हुए नजर आ रहे हैं, क्या कहिएगा? मैं तो ये समझता हूँ कि जो आपको ने कहा है कि मरियम नवाज, शहबाज शरीफ या नवाज शरीफ अब जलसे करते हुए शुरू हुए हैं, ये तो क्रेडिट बिलावल भुट्टो को जाता है कि उन्होंने जिस तरह से दिसंबर से अपनी इलेक्शन कैंपेन और वर्कर कन्वेंशन खैबर पख्तूनख्वा, बलूचिस्तान, सिंध, पंजाब में एक अवाम के को सियासी तौर पर इंगेज किया है, सियासी प्रोग्राम दिया है, इक्तिसादी प्रोग्राम दिया है और पॉलिटिसाइज किया है। क्योंकि आज तक जो है डीपोलिटिसाइज कर करके हमने सोसाइटी को जो है बर्बाद कर दिया कि लोग जो हैं नफरत, तकसीम और बदतमीजी और गैर संजीदगी के लेवल पर चले गए थे। तो उनको सियासी प्रोग्राम, उनके मुस्तकबिल, उनकी ज़िंदगी के अंदर तब्दीलियों के एजेंडे के जरिए जिस तरह एजुकेट किया है, जिस तरह एक एक तबके को दस्तुकाती प्रोग्राम में किया और उसका जो रिस्पॉन्स आया है, उसने मजबूर कर दिया कि जो है नवाज शरीफ भी बाहर निकले और शहबाज शरीफ भी अब उनके बारे में बात करते हैं। और जो है उससे पहले तो लगे हुए थे आसन इकबाल, साद रफीक और मरियम औरंगजेब वगैरह, तो ये क्रेडिट उनको जाता है। पंजाब में पीपल्स पार्टी का जियाला मुतहर्रिक हुआ है और ये सियासत मैं बहुत पहले से कहता था कि जब बिलावल भुट्टो की सियासत पाकिस्तान पीपल्स पार्टी की पंजाब में शुरू होगी, पंजाब का जियाला जाग जाएगा। और कल ये बात भी कर रहे थे नदीम अफजल चंद के जो पीटीआई के अंदर नौजवानों का जो हिस्सा नजर आता है, उनके आबाओ अजदाद या बुजुर्ग जो हैं वो पीपल्स पार्टी के जियाले रहे हुए हैं और वो किसी न किसी डिसोल्यूशनमेंट की वजह से गए थे और उनकी प्रेफरेंस जो होगी वो पीपल्स पार्टी होगी। तो इस वक्त जो मुल्क का सियासी नक्शा बना है, एक तो इंतखाबी माहौल में पंजाब के अंदर इंगेज करके अवाम को बिलावल भुट्टो ने एक साइजेबल अपनी पोजीशन बनाई है। और आज पाकिस्तान का मीडिया हो या पाकिस्तान की तमाम सियासी जमातें हों या जितने भी टीवी प्रोग्राम हो, चाहे वो क्रिटिसाइज कर रहे हैं, चाहे वो कुछ भी कर रहे हैं, वो पीपल्स पार्टी और बिलावल भुट्टो की पॉलिटिक्स इस तरह बन चुकी है कि दैट इज द टॉक ऑफ एवरी प्रोग्राम। और ये बहुत बड़ी एक सियासी पेशरफ्त है कि जो माशरे को डीपोलिटिसाइज किया जा रहा हो, जहाँ एजेंडा वो ये समझते हैं कि 18वीं तरमीम को वापस करने के लिए नया सेटअप लगाया गया था, उन्होंने सियासी तौर पर नून लीग के डेमोक्रेटिक एलिमेंट को, पीपल्स पार्टी के जियालों को और पीटीआई के जो है उन बाशऊर नौजवानों को दस्तक दी है, उनको अट्रैक्ट किया है कि जो आइए कोई विक्टिमाइजेशन नहीं होगी। और जो है सबसे पहले मैं पहले दिन अभी भी जो गुजरात में जलसा कर रहे थे उसमें उन्होंने ये कहा है कि पहले दिन मेरा आर्डर होगा कि जो सियासी कैदी हैं उनको फौरी तौर पे रिहा कर दिया जाए, ये उनका पहला ऑर्डर होगा। तो चूंकि माशरे के अंदर आप इंगेज करके ही जो है
मामलात को सियासी तौर पे हल करेंगे, और जब सियासी इस्तेहकाम होगा तो माशी इस्तेहकाम के लिए एक रास्ता, एक पेवमेंट जो है तश्कील दिया जाएगा, क्योंकि बगैर किसी इस्तेहकाम के, सियासी इस्तेहकाम के बगैर किसी माशी इस्तेहकाम का तसव्वुर नहीं किया जा सकता, किसी इन्वेस्टमेंट का तसव्वुर नहीं किया जा सकता। एक दिन की हड़ताल जो है वो अरबों रुपए के नुकसान पर मुंतज होती है, उसका रिजल्ट निकलता है। तो मैं ये समझता हूँ कि इस मुल्क के अंदर जो संजीदा पॉलिटिक्स की बात है वो पीपल्स पार्टी के नौजवान लीडर ने इस वक्त पाकिस्तान का सियासी नक्शा अपने हाथ में लिया है, एंड ही इज वेरी इम्प्रेसिव। मैं खुद जो है कोई 50 साल से सियासत को देख रहा हूँ बतौर सहाफ़ी। मैं समझता हूँ कि दिस यंग लीडर इज वेरी इम्प्रेसिव और आर्टिकुलेटेड है। उन्होंने शाहीन साहब फरमाइएगा, इस वक्त जो पंजाब में भी सूरत हाल है, जिस तरह आपने भी फरमाया और बिलावल भुट्टो साहब ने भी ये बात कही कि देखने वाले जो ये कहते थे, दावा करते थे कि पंजाब में पीपल्स पार्टी खत्म हो चुकी है। नो डाउट कि बिलावल भुट्टो जरदारी ने चारों सूबों में भरपूर अपना इनपुट दिया है। इंतखाबी मुहिम जो उन्होंने शुरू की है लगातार, वो उनको पिछले मार्च का बड़ा एक्सपीरियंस रहा। यूथ को एंगेज करने में वो कामयाब नजर आते हैं। क्या ये कहा जा सकता है कि यूथ का जो टर्न आउट है वो हमें इंतखाबात में नजर आएगा? वो यूथ जो नाराज थी, वो यूथ जिनको कोई वे आउट नहीं मिल रहा था, वो यूथ हम कह सकते हैं कि मौजूदा सूरत हाल में पीपल्स पार्टी या बिलावल भुट्टो जरदारी उनको अपनी तरफ डाइवर्ट करने में कामयाब रहे हैं? जी, मैं ये समझता हूँ कि जो बिलावल भुट्टो जरदारी ने बात की थी और आसिफ जरदारी साहब ने भी पार्शली की थी कि हम इस इलेक्शन में सरप्राइज देंगे, तो सियासी लोग इस चीज को समझ रहे थे कि जो पाकिस्तान के अंदर 2.25 करोड़ जो कि बिल्कुल जो है फ्रेश वोटर है और 2.25 करोड़ नौजवानों का 30 इयर्स तक का जो वोट है वो एक फैसला कुन जो है तादाद है और मुतहर्रिक तबके की है, नौजवानों की है, जिनको रोजगार के चैलेंजेस हैं, जिनको डिग्री लेके हाथ में फिर रहे हैं और अगर वो तालीम याफ्ता नहीं है तो वो सड़कों पे रेडियां लगाने के काबिल नहीं है, कुछ भी जो है उनका वसीला रोजगार नहीं है। तो उसी पे वो उनका रिलायंस था, और चूंकि उससे पहले ये किसी ने नौजवानों को टारगेट नहीं किया था तो वो अपने तौर पर एक तारीखी तौर पे होता है कि जब पॉपुलिस्ट नारेबाजी करके इस तरह इंगेज किया गया है, बहुत सारी आलमगीर सतह पे ये ट्रेंड होता है कि जब उनको करप्शन और इस तरह के प्रोपेगेंडा के जरिए इकट्ठा किया जाए तो वो किसी और पॉलिटिकल स्ट्रीम में कल्ट फॉलोइंग में चले गए थे। उनको सियासी शऊर, सियासी बेदारी देकर उनको एक मुल्क के सियासी और इक्तिसादी मामलात के अंदर इंगेज करना एक बहुत तख्लीकी काम है, जो जिसके अंदर बिलावल भुट्टो ना सिर्फ कामयाब नजर आ रहे हैं, हम ये समझते हैं कि पीपल्स पार्टी के होने वाले जलसों को जो हमारे असातिज़ा हैं, हुसैन नकी साहब, आइए रहमान साहब, जब हम एमआरडी के दौर में मोची दरवाजे का जलसे में जाते थे तो वो हमें बैठने नहीं देते थे, जिस तरह सहाफ़ी एक साइड पे बैठ जाते हैं, वो हमें क्राउड में लेके जाते थे, वो हमें बताते थे कि देखिए किस एज ग्रुप के हैं, किस तबके के लोग हैं, किन के पाँव में जो है स्लीपर है, कैंची टूटी हुई जकड़ी है, कौन स्ट्रीट जो है फाइट कर सकता है, कौन एहतजाज में हिस्सा ले सकता है। तो हमें चूंकि असातिज़ा हमारे डेमोक्रेटिक वैल्यूज के रहे हैं, हमने सहाफत को सीखा है बाकायदा अपने असातिज़ा से, तो मैं ये देखता हूँ कि बिलावल भुट्टो के जलसे में नौजवान चेहरे एक नुमाया तादाद में नजर आते हैं, बुजुर्ग दोबारा मुतहर्रिक हुए हैं, और ये आपको सोशल मीडिया पे भी चीजें नजर आ रही होंगी कि जिनको 5 जो है मरले का जो है प्लॉट भुट्टो शहीद के दौर में दिया गया, बीबी के दौर में 7 मरले का दिया गया, उन बुजुर्ग औरतों और खवातीन के जिनके मुंह में दांत भी नहीं है उनकी भी वीडियो नजर आ रही है कि उनके अंदर भी एक नया जज्बा है जिन्होंने पीपल्स पार्टी को देख रखा है। तो पीपल्स पार्टी की जिम्मेदारी यही बनती थी कि भुट्टो शहीद और बीबी शहीद के बाद जो नौजवान वोटर आया है उसको जो है आप सियासी तौर पर शाहीन साहब, यूथ के लिए बड़ा एक खाल था जो शायद बिलावल भुट्टो जरदारी जो आप बता रहे हैं कि वो पुर करने में शायद कामयाब हो जाएंगे या हो रहे हैं। ये बताइएगा कि क्या पीपल्स पार्टी या बिलावल भुट्टो जरदारी की अगर बात की जाए, क्योंकि जरदारी साहब खुद तो बड़े खामोश नजर आते हैं इस सारे सिनारियों में, लेकिन जिस तरह की सियासी मुखालिफत या एलिगेशंस
یا جو مخالفت ہمیں بلاول بھٹو زرداری کے جلسوں میں نون لیگ کے لیے نظر آتی ہے، کیا بلاول بھٹو زرداری یہ سمجھتے ہیں کہ نون لیگ کی مخالفت سے ان کی مقبولیت میں اضافہ ہوگا؟ نہیں، میں یہ نہیں سمجھتا سبین صاحبہ، میں سمجھتا ہوں کہ وہ سیاسی مخالفت نہیں کر رہے، کیونکہ میں تاریخ کا ایک ایسا شاہین طالب علم صاحب ہوں۔ معاف کیجئے گا، اس میں آزاد امیدواران جو ہیں جو پی ٹی آئی کے، بلاول نے ان کو بھی اپنے ساتھ شامل ہونے کی بات کی، انہوں نے پی ٹی آئی کارکنان سے ہمدردی کی بات کی، یہ ساری چیزیں آپ نہیں سمجھ رہے ہیں کہ نون لیگ ایسا نہیں کر رہی جبکہ بلاول بھٹو زرداری ہمیں اس ٹرینڈ پہ جاتے ہوئے دکھائی دے رہے ہیں؟ دیکھیے جی، نون لیگ نے الیکشن کمپین صرف اس لیے نہیں کی تھی کہ پہلے انہوں نے تاثر یہ دیا کہ ساڈی گل ہو گئی ہے، جی تو اس سارے کے بعد انہوں نے سیاسی عمل سے پس پشت رہے اور ایم کیو ایم اور اس طرح کے پریشر گروپس کو انگیج کرتے رہے، اور یہاں پر بھی ان کو کاؤنٹر نقصان ہوا کہ جو پی ٹی آئی سے نکل کر علیم خان اور جہانگیر ترین جیسے استحکام پارٹی کے لوگ آئے، ان کے ساتھ الائنس کر دیا، اور جہانگیر ترین نے اپنی نشست بچانے کے لیے جو ہے وہ اعلان کئی دفعہ کر دیا کہ نواز شریف کے ساتھ مل کے حکومت بنائیں گے۔ تو اس طرح ہوا ہے کہ اسٹیبلشمنٹ کی طرف جھکاؤ رکھنے والا گروپ ایک طرف ہو گیا ہے، اور جمہوری گروپ اور اسٹیبلشمنٹ سے ہٹ کر ملک کو آزادانہ جمہوری راستے پر ڈالنے والا گروپ ایک طرف ہو گیا۔ اب سوال یہ پیدا ہوتا ہے کہ نون لیگ کے لیے تو کوئی راستہ نہیں تھا کہ وہ جو ہے پی ٹی آئی کو انگیج کر سکے، پی ٹی آئی کے لوگ جو ہیں کسی بھی صورت جو ہے نواز شریف کے ساتھ نہیں جا سکتے، لیکن اب میں یہ سمجھنے میں حق بجانب ہوں کہ جو ان کا ریلائنس ہے وہ اس چیزوں پہ ہے کہ ہمیں توڑ کر بندے دیے جائیں، اور جس طرح سے کریک ڈاؤن ہو رہا ہے نا پنجاب میں، جی وہ نون لیگ کے اگینسٹ جائے گا کہ اگر جو ہے وہ آزاد ہیں اور بیٹھ کے سمبل اور انتخابی نشان کے بغیر بھی ہیں، تو ان پہ پنجاب میں کیئر ٹیکر سیٹ اپ کے اندر کریک ڈاؤن ہوتا ہے۔ انہیں جو ہے ایک چار دیواری میں بھی جو ہے گیدرنگ کی یا ورکر کنونشن کی اجازت نہیں جا رہی۔ رات کے کل ملتان میں جاوید ہاشمی جو پی ٹی آئی میں چلے گئے نون لیگ کے طرز عمل کو دیکھ کر، جو کہ وائس چیئرمین شپ چھوڑ کر آئے تھے، تو وہ وہاں پر کریک ڈاؤن ہوا ہے، لوگوں کو پکڑا گیا ہے، ان کی الیکشن سمبل اور کیمپین کا میٹیریل اٹھا کے لے گئے ہیں۔ تو یہ کاؤنٹر پروڈکٹیو ہوگا، یہ لوگ پھر تنگ آئیں گے اگر وہ یہ سمجھیں گے کہ ہمیں تو الیکشن میں ووٹ ڈالنے بھی نہیں دیا جا رہا، تو جو بھی لوگ جائیں گے وہ پھر اینٹی نون لیگ ووٹ جو ہے وہ کنورٹ ہو جائے گا۔ لیکن ان کا ریلائنس یہ ہے کہ وہ لوگ ووٹ ڈالنے نہ آ سکیں جو آزاد الیکشن، آزاد جو ہے سمبل پہ آزاد پی ٹی آئی کے لوگ ہیں، تو ان پہ کریک ڈاؤن پہ وہ ریلائی کر رہے ہیں، جبکہ بلاول ان کو انگیج کر رہے ہیں۔ پہلے جب بلے تک کا امکان تھا تو وہ کہتے تھے کہ شیر کو بلے سے نہیں تیر سے مارا جاتا ہے، آج وہ یہ کہہ رہے ہیں کہ غلطی نہ کریں، جذباتی ہو کے آپ کہیں پہ بھی ووٹ دے سکتے ہیں، لیکن انہوں نے انتقام لینا ہے، اور جو ہے سیاسی انتقام ان کی تاریخ ہے اور ان کا مائنڈ سیٹ ہے، تو لہٰذا وہ اٹریکٹ کر رہے ہیں۔ اور میں سمجھتا ہوں کہ جتنا پی ٹی آئی کے خلاف کریک ڈاؤن ہوگا وہ جو ہے نون لیگ کے اگینسٹ جائے گا۔ اور جس طرح میں نے آج بھی دیکھا ہے بلوچستان میں، وہ جتک صاحب جو پیپلز پارٹی کے امیدوار ہیں، جس طرح ان کے دفتر سے یہ ویڈیو سوشل میڈیا پہ وائرل ہوئی ہیں، جی جھنڈے اور وہ چیزیں دفتر کو کے اوپر سے اتار کر پھینکے جا رہے ہیں، اور وہاں بے تحاشا لوگ ویڈیو بنا رہے ہیں، کھڑے ہوئے دیکھ رہے ہیں وہ نامعلوم لوگ کون ہیں۔ تو یہ طرز عمل میرا خیال ہے کہ کوئی کریڈیبل الیکشن کی طرف بھی نہیں جائے گا، اور اس کا کوئی فائدہ جو ہے نواز شریف کو یا جو سیٹ اپ کا تاثر دیا گیا تھا ہوا کا، وہ ہوا خراب ہو جائے گی، وہ فضا خراب ہو جائے گی۔ اور شاہین اس کا صاحب اس سارے سیناریو میں ہمیں نون لیگ اس طرف ڈائیورٹ ہوتی ہوئی نظر نہیں آ رہی، جس طرح بلاول بھٹو زرداری نے اپنا جو انتخابی مہم میں جس طرح نون لیگ کو تنقید کا نشانہ بنایا ہے، نون لیگ ہمیں بڑا صبر سے کام لیتی ہوئی نظر آ رہی ہے، یا نون لیگ کی جو پالیسی ہے، جو مریم اورنگزیب نے کہا کہ نون لیگ کی پالیسی نہیں ہے کہ وہ بلاول بھٹو زرداری کی باتوں کا جواب دیں، تو نون لیگ کی یہ خاموشی آپ کو کیا لگتا ہے کہ کیا نون لیگ کو یہ امید ہے کہ ان فیوچر پیپلز پارٹی اور نون لیگ کو ایک ساتھ ہی حکومت بنانی ہے؟ اصل میں سمجھتا ہوں کہ نون لیگ نے جب ووٹ کو عزت دو کا نیریٹو دیا تھا جی تو اس وقت ان کو کچھ نہ کچھ پذیرائی ملی تھی کرپشن کے الزامات اور جو ہے پاناما کیس کے اثرات کے بعد ووٹ کو عزت دو۔ لیکن جب انہوں نے ایکسٹینشن دی باجوہ کو اور وہاں سے سمر سالٹ کیا
اور ہمیشہ دیکھیے وہ مکر جاتے ہیں, چپ ہو جاتے ہیں, گیپ آ جاتے ہیں. ایون مریم 6 ماہ چپ رہتی ہیں. اب آپ یہ دیکھیے نا کہ گزشتہ روز جو یہ نانک جو ہے شیخ پورہ میں جلسہ تھا قریب اس کے تو نواز شریف کا, وہاں وہ 5 ججز کی تو بات کرتے ہیں کہ 5 ججز نے جو ہے ان کو ٹارگٹ کیا, لیکن جو سیاستدان اتنے دعووں کے بعد, ووٹ کو عزت دو کے دعووں کے بعد کھل کر نام نہیں لے سکتا, اور جب وہاں پر 2014 کا دھرنا تھا تو خورشید شاہ بطور اپوزیشن لیڈر کہتے تھے کہ ہمیں بتائیں کون سازش کر رہا ہے, اور جن میں جرت نہ ہو نام لینے کی وہ سیاست جو ہے نظریاتی نہیں رہتی. تو ان کا تمام انحصار تھا. تو آج بھی گجرات میں جو ہے بلاول بھٹو نے یہ کہا ہے کہ ضیاء الحق اور IGI کی سیاست پہ آ گئے ہیں, اور وہ لوگ جو جمہوریت سیکھ چکے تھے اور نون لیگ میں تھے اور ووٹ کو عزت دو کے نعرے پہ اٹریکٹ ہوئے تھے, میں ان کو بھی کہوں گا کہ یہ ووٹ کو عزت دو کے نعرے سے ہٹ چکے ہیں, تو ہم جمہوریت کی بات لے کے چلیں گے, آئیے وہ بھی ہمارا ساتھ دیں. تو ان کے پاس چونکہ سیاسی بیانیہ کوئی نہیں ہے, آج تک بجٹ نہیں دے سکے, وہ کہہ رہے ہیں کہ بجٹ کے اندر جو ہم 27 کو دیں گے. تو کتنا مضحکہ خیز بات ہے, جو اقتصادی چیمپئن بنتے ہیں, جو چوتھی دفعہ وزارت عظمیٰ نواز شریف کی کہہ رہے ہیں, جبکہ جو ہے 16 مہینے کی جو ہے شہباز شریف کی بھی وزارت عظمیٰ آ گئی ہے. تو میں یہ نہیں سمجھ سکتا کہ جو اپنا منشور نہ ابھی تک ریلیز کر سکیں, اور کوئی آدمی ان میں سے ایک دفعہ حمزہ شہباز نے 300 جو ہے یونٹ جو ہے فری بجلی کا کہا ہے, کبھی 2 کا ہے. تو اگر کوئی یہ 27 تاریخ کو منشور دیتے بھی ہیں تو وہ نقل کہی جائے گی, وہ آفٹر تھاٹ بتائی جائے گی, وہ غیر سنجیدگی تو اسٹیبلش ہو چکی ہے کہ 27 تاریخ کو جو ہے اگر آپ منشور لے کے آ رہے ہیں تو آپ یہ دیکھیے گا کہ 27 تاریخ آج اگر آپ کہہ رہی ہیں کہ 14 دن ہے تو 1-1.5 دن پہلے تو الیکشن کمپین بند ہو جاتی ہے. تو 8-10 دن میں تو کیسے آپ ڈیبیٹ کریں گے اپنا سیاسی ایجنڈا اور منشور اور اقتصادی ایجنڈا, اور کس طرح آپ ملک کی خارجہ پالیسی لے کے چلیں گے؟ میں یہ سمجھتا ہوں چونکہ ان کے پاس کچھ کہنے کے لیے نہیں ہے تو وہ دانش مندی کر رہے ہیں کہ وہ بلاول پر تنقید نہیں کر رہے, ورنہ تو ڈائیلاگ بہت کھلا ہو جائے گا. جو کہ آج تو پھر بھی وہ ایک گنجائش رکھ کے چل رہے ہیں. ان کے پاس تجزیہ کیا ہے؟ کیا وہ 150 یا 120 سیٹیں لینے کی پوزیشن میں؟ یہ تو پرو مسلم لیگ نون لوگ بھی کہہ رہے ہیں کہ وہ سنگل میجورٹی کی کسی صورت بھی پوزیشن میں نہیں ہے. تو ان کی مجبوری ہے کہ وہ خاموش رہیں گے, ان کے پاس سیاسی بیانیہ نہیں ہے. شاہین قریشی صاحب یہ بتائیے گا کہ بلاول بھٹو زرداری کو 28 جنوری کو لیاقت باغ میں جلسہ کرنے کی اجازت مل گئی ہے. بڑی جو ہے وہ تاریخی بلاول کے لیے بڑی ایموشنل جگہ ہے, اور اس کی اپنی بھی ایک اہمیت ہے لیاقت باغ کی. کیا کہیے گا اس حوالے سے؟ ہیلو جی شاہین صاحب, میری آواز آ رہی ہے؟ جی آ رہی ہے. جی میں نے لیاقت باغ کے حوالے سے بات کی تھی کہ بلاول بھٹو زرداری کو 28 جنوری کو لیاقت باغ میں جلسہ کرنے کی اجازت مل گئی ہے. کیا کہیے گا؟ بہت بڑی بات ہے. ہم لوگ جو ہیں سیاست میں جو ہے بے حسی کا شکار ہیں. جب بے نظیر بھٹو صاحبہ کی شہادت ہوئی تھی تو میں نائب صدر تھا پاکستان کے ایڈیٹرز کی باڈی CPNE کا, اور CPNE کے تمام پاکستان کے ایڈیٹر ہم تعزیت کے لیے جو ہے گئے تھے. لڑکانہ آصف زرداری صاحب سے ہم نے اظہار تعزیت کیا تھا, بہت بڑا نقصان تھا. تو وہاں پہ جو میں نے بات کی تھی, میں یہی کرنا چاہوں گا کہ جب ہم سیاسی طور پر شفاف جملے بولتے ہیں, آپ یہ تو سوچئے کہ جس نوجوان سیاستدان کی والدہ کی جائے شہادت پہ جب وہ جاتا ہے تو انسان فیل کیسے کرتے ہیں, چونکہ وہ شہید ہوئی تھیں جو اپنے والد کو ٹچ نہیں کر سکیں اور انہیں پتا تھا کہ آج میں آخری ملاقات کر رہی ہوں. تو ہم انسانی طور پہ ڈیسینسٹائزڈ ہو گئے ہیں. تو 28 تاریخ کو جب لیاقت باغ میں بلاول جائیں گے تو میں یہ سمجھتا ہوں کہ لوگ اس چیز کو بہت فیل کریں گے کہ وہ اپنی ماں کی جو ہے جائے شہادت پہ آئے ہوئے ہیں. اور میں سمجھتا ہوں کہ وہ ایک بہت امپورٹنٹ میسیج ہوگا, کیونکہ انسان اپنے جذبات اور شعور کا ایک بلینڈنگ ہے, اور جو چیزیں اپنے جذبات سے ہٹ کر ہوں وہ بے جان ہوتی ہیں. تو جذبہ بھی انسانی چیز ہے, شعور اور اس کی جب بلینڈنگ ہو تو میں سمجھتا ہوں کہ یہ 28 جنوری کا لیاقت باغ کا جلسہ بہت اہمیت کا حامل ہوگا. بہت شکریہ شاہین قریشی صاحب, آپ نے اپنا موقف دینے کے لیے ہمیں پروگرام میں جوائن کیا. ناظرین, سینئر
सहाफ़ी शाहिन क़ुरैशी साहब असां सां गॾु समूरी सियासी सूरत हाल जे हवाले सां हुन जेको तर्जुमो कयो उहो असां प्रोग्राम में रखियोसीं। प्रोग्राम जे सिलसिले खे पिणु जारी रखंदासीं, पर हिते वक़्तु थियो आहे मुख़्तसिर वक़फ़े जो। वठूं था वक़फ़ो। वेलकम बैक नाज़रीन। प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधाईंदासीं। प्रोग्राम जे ॿिए हिसे में ॻाल्हि कंदासीं चूंडनि जे हवाले सां या सिंध में जेको हिन वक़्तु सियासी हवाले सां सूरत हाल आहे। उम्मीदवार जॾहिं पंहिंजनि तकनि में वञनि था त उन्हनि खां अवाम सख़्त क़िस्म जो पुछाणो करे थो। हिन वक़्तु सोशल मीडिया ते इन तरह जूं वीडियोज़ वायरल थियनि थियूं। गुज़िरियल 15 सालनि खां सिंध में जंहिं तरह जी सूरत हाल आहे इंतिज़ामी हवाले सां, उन मां अवाम तमामु घणो मायूस नज़र अचे थो। नौजवान या अवाम जा जेके सवाल आहिनि उम्मीदवारनि खां उहे तमामु घणा तिखा आहिनि। एतिरे क़दुरु जो उम्मीदवार किथे उन्हनि जो जवाबु ॾियण खां लवाए वञनि था, किथे उन्हनि खे मोबाइल बंदि करण जो चवनि था ऐं किथे उतां रवाना थी वञनि था। इन ते बि ॻाल्हि ॿोल थींदी ऐं ओवरऑल सिंध में हिन वक़्तु जेको सियासी हवाले सां सिनारियो आहे, सियासी सूरत हाल आहे, उन ते बि ॻाल्हि ॿोल थींदी। इन हवाले सां असांखे मुश्ताक मीरानी साहब जॉइन कयो आहे। मुश्ताक साहब भलीकार, तव्हां असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। मुश्ताक साहब, ओवरऑल जेकॾहिं सियासी सूरत हाल जे हवाले सां ॻाल्हि कजे त तव्हांखे हिन वक़्तु पीपल्स पार्टी ऐं नून लीग ॿ वॾियूं पार्टियूं असांखे मैदान ते नज़र अचनि थियूं, छा चवंदव? पहिरीं ॻाल्हि थोरो बैकग्राउंड में वञूं त 9 मई जे इशूअ खां पोइ पाकिस्तान में हिकिड़े पार्टीअ ते जेको आहे सो तमामु ज़ोर आहे ऐं उन्हनि सां ज़्यादतियूं पियूं थियनि ऐं उन्हनि खे प्रॉपर वे में जेको आहे सो इलेक्शन फार्म नथा एक्सेप्ट कनि, हू कोर्ट में था वञनि ऐं जनरली माहौल में जॾहिं असां था चऊं न फ्री ऐं फेयर इलेक्शन, उहा कोन्हे का, इहो ज़हन में रखो। सेकंड इहो आहे त जेकॾहिं तव्हां हाणे क्वेश्चन में सिंध जे हवाले सां ॻाल्हि कई त सिंध में 15 साल जेका हिकिड़ी पार्टी आहे उहा उन खां पुछाणे करण जो मौक़ो नथो मिले। हू राति जो था अचनि या मिसाल तौर वञनि था दुआ घुरण फौतीअ ते त ज़ाहिर आहे उते त सुवाल जवाब नथा थियनि, या ॿिया हुननि जा जेके नंबर 2 नंबर 3 माण्हू उते वञनि था मुख़्तलिफ़ ॻोठनि में, बाबा असां हाणे कंदासीं, माफ़ु कयो, जेके मुख़्तलिफ़ आहिनि। पर इलेक्शन जॾहिं बि थींदी आहे इहो ज़हन में रखो, 2 कंपोनेंट आहिनि। हिकिड़ो उन्हनि जी एहतिसाब जेको पार्टी इक़्तिदार में हुयूं, ऐं ॿियो ईंदड़ वक़्त में हुननि वटि एजेंडा छा आहे, इलेक्शन एजेंडा आहे। अनफॉर्चुनेटली अकाउंटेबिलिटी बि कोन थी थिए ऐं इलेक्शन एजेंडा बि न आहे। खिल थी वठे, मिसाल तौर नवाज़ लीग जो 1968 वारो जेको इलेक्शन एजेंडा हो तमामु उहो जामियो हुयो, उनमें टारगेट हुया त असां GDP हेतिरी वधाईंदासीं, असां हीअ कंदासीं। हिन वक़्तु उन्हनि जो 16 पेजनि जो मुंहिंजे साम्हूं पियो आहे, उन में बि सिर्फ़ु एब्स्ट्रैक्ट आहे, असां हीअं कंदासीं, असां एक्सपोर्ट वधाईंदासीं, असां इम्पोर्ट घटाईंदासीं, असां मुल्की तरक़ी खे वधाईंदासीं। पर जॾहिं तव्हां टारगेट नथा ॾियो त पोइ उन्हनि जो एहतिसाब नथो थी सघे। जीअं इमरान ख़ान जो लास्ट टाइम तव्हां ॾिठो, जॾहिं हुननि चयो त असां 50 लख घर ठाहिराईंदासीं, 1 करोड़ माण्हुनि खे नौकरियूं ॾींदासीं, त माण्हुनि वरी उन्हनि जे अकाउंटेबिलिटी उहा कई। पीपल्स पार्टीअ जो 10 पॉइंट आहिनि, उहो त रुॻो खिल जहिड़ियूं आहिनि, यानी हुननि बैकग्राउंड बि न ॿुधायो आहे त हिन वक़्तु पाकिस्तान में कहिड़ा मुश्किल हालात आहिनि, छा आहे। बसि उहे बि सभु एब्स्ट्रैक्ट में आहे। असां जेको आहे सो शागिर्दनि खे कार्ड ॾींदासीं, असां हारनि खे कार्ड ॾींदासीं, असां पैसा वधाईंदासीं बेनज़ीर इनकम सपोर्ट प्रोग्राम जा, या असां नौकरियूं ॾींदासीं, या असां घर ठाराईंदासीं। उहो बि सॼो जेको आहे लाइक एब्स्ट्रैक्ट आहे। क्वेश्चन इहो आहे त उहो पैसा किथां आणींदा, जॾहिं त हिन साल ई पाकिस्तान जी जेका GDP ग्रोथ रेट आहे 1% अराउंड आहे, त एतिरनि पैसनि लाइ पीपल्स पार्टी केतिरी GDP ग्रोथ कंदी जंहिंमें उहो माण्हुनि खे या रिलीफ ॾींदा या माण्हुनि खे बेनिफिट ॾींदा, उहो कुझु बि कोन्हे। जमायत इस्लामी जो मुंहिंजे नज़र हिन वक़्त ताईं मूंखे नज़र में कोन गुज़रियो आहे। जेका तहरीक इंसाफ़ आहे उनजो बि इलेक्शन एजेंडा हिन वक़्त ताईं मुंहिंजे नज़र में कोन गुज़रियो आहे। मे बी उन्हनि कयो हुजे, पर जेके नवाज़ शरीफ़ ऐं ख़ासि करे पीपल्स पार्टी ॿिन्ही जो जेको इलेक्शन एजेंडा आहे न, उहो उन स्टैंडर्ड मुताबिक़ न आहे जेको हुअणु घुरिजे।
बैकग्राउंड मुश्ताक साहब, तव्हां सम्झो था त सियासी पार्टियुनि खे मुआशी प्लान बि पंहिंजे चूंड मंशूर में सियासी नुक़्तनि सां गॾु रखण जी ज़रूरत आहे, छो त जेका बि चूंडियल हुकूमत ईंदी उन जे लाइ मुआशी मसइला कर खणी बीठल हूंदा। ज़ाहिर आहे अवाम खे जेकॾहिं जंहिं रिलीफ जे वादनि ते हुकूमत चूंड थी अचे थी ऐं उहा रिलीफ नथो मिले त पोइ उहा जेका पॉपुलरिटी आहे उहा ख़तम थी वञे। हाणे ॾिसो न सभिनि तव्हां ब्यूटीफुली सेड इट। हाणे इहा त जेका बि शइ चऊं था न उन जे पोयां पैसो आहे त तॾहिं दुनिया जा जेके सुधरियल मुल्क आहिनि जिते सुधरियल डेमोक्रेसी उन्हनि जो पहिरियों शइ हूंदी आहे इकोनॉमी, उन सां गॾोगॾु लेजिस्लेशन, माना अहिड़ा कानून ठाहिजनि जेको मुआशिरो बहितरी वञे, ऐं टियों इम्प्लीमेंटेशन प्लान, ऐं चोथों जेके स्पेशल आहिनि। मिसाल तौर सिंध में तव्हां ॾिसो था त हीउ जेको समुंड 13 लख एकड़ खां वधीक पाए वियो आहे, इहो हिकिड़ो सीरियस इशू आहे। या क्लाइमेट चेंज जे करे 2022 में जेके एॾियूं ॿोॾियूं आयूं सिंध में, 2 करोड़ माण्हू वीचारा दरबदर थिया, अञा ताईं वीचारा दरबदर थिया। त चवण जो मक़सदु इहो आहे त जेके बि हिन वक़्तु पार्टीज़ आहिनि उहे जेका वाइदनि जो आहे उन में बि हू फेल विया आहिनि, त कीअं हू डिलीवर कंदा, इहो ॾाढो $1 मिलियन क्वेश्चन आहे। बिल्कुलु डिलीवर करण हिकिड़ो वॾो सवालिया निशान बणियल आहे। जेका बि चूंडियल हुकूमत हूंदी उन लाइ मुआशी मसइला जेके आहिनि तमामु घणा ॾुखिया हूंदा हैंडल करण। सिंध में जेकॾहिं ॻाल्हि कजे पीपुल्स पार्टी जीअं तव्हां ॻाल्हि कई, सिंध में पीपुल्स पार्टी जे अगेंस्ट केतिरा ई अलायंस माज़ी में बि असांखे चूंडुनि में नज़र आया, हाणे बि हिकिड़ो अलायंस ठहियो आहे जंहिंमें नून लीग बि हिकिड़ी एंट्री ॾिनी आहे। कीअं था सम्झो मुश्ताक साहब, सिंध में छा पीपुल्स पार्टी खे किथे को टफ टाइम अची सघे थो? ॾिसो फ़िलहाल मां नथो चई सघां इन जे करे, बाक़ी माण्हुनि में ताव ज़रूरु आहे, माण्हुनि में कावड़ ज़रूरु आहे, गुस्सो आहे त भई असां 15 सालनि मां अलायंस जेको ठहियो आहे पीपुल्स पार्टी जे अगेंस्ट इन ॻाल्हि ते न, त उन जे अगेंस्ट ही जेके बाक़ी जेके अचूं था, पहिरियों मां थोरो कंटिन्यूअस थोरो, त उन में माण्हुनि खे ताव आहे। पर ॿिए नमूने सां जॾहिं ही जेको सो कॉल्ड अलायंस आहे उन में एतिरियूं मिसाल हिकिड़ो रिलीजियस पार्टीज़ आहिनि, त उन खां पोइ जेको आहे SUP सेक्युलर पार्टी आहे, कादिर मंगसी साहब जी पार्टी सेक्युलर आहे, पर अयाल लतीफ़ अली जो सेक्युलर आहे, होॾो मज़हबी जमायतूं आहिनि। उन खां पोइ MQM आहे फॉर एग्ज़ाम्पल, जेका इंतिहाई सिंध जे हवाले सां ख़तरनाक आहे। त हीउ जेको आहे हिकिड़ो वक़्त जे हालतुनि में मजबूरी तौरु हू गॾियल आहिनि, पर उनखे असां जेकॾहिं कोहेरेंट हिकिड़ो चइबो आहे न अलायंस नथा चई सघूं। 5-7 गॾु पार्टी रुगो पीपुल्स पार्टीअ जी दुश्मनीअ में वोट वठणु मुंहिंजे नज़र में इहो सियासी अमल सही न आहे। अमल तॾहिं आहे त जॾहिं हू पाण हिकिड़ो अहिड़ो प्रोग्राम ॾियनि त बाबा जेकॾहिं असां खटंदासीं ऐं हुकूमत ठाहींदासीं त असांखे ही शयूं करणियूं आहिनि। मिसाल GDA जो अञा ताईं जेको आहे सो इलेक्शन एजेंडा कोन आयो आहे, जेतोणीकि उन जे शामिल पार्टीज़ में SUP आहे, पंहिंजो कादिर मंगसीअ जो ख़ादमीन सिंध उन्हनि जो आहे, पर बिज़ात ख़ुदि GDA जेको अम्ब्रेला आहे अलायंस उन जो अञा ताईं इहो कोन आहे इलेक्शन एजेंडा। त चवनि इन जो मक़सदु आहे त हाणे असांखे सिंध में हिकिड़ी सुठी सियासत घुरिजे। जॾहिं सुठी सियासत था कयूं त पुरअमन हुजे, फ्री फेयर इलेक्शन हुजे, पार्टीज़ पंहिंजी जेके एजेंडा आहे उहे अवाम जे अॻियां रखनि, ऐं रुगो सिर्फ़ु नफ़रत जे बुनियाद ते या सिंध नापसंदी जे न, पर उहे बाक़ाइदे मिसाल तौरु पीपल्स पार्टीअ जो एहतसाब बि करिणो आहे इन पार्टीअ जेके अलायंस आहे, त उन जे लाइ बि हुननि खे को वाइट पेपर जेको आहे शायो करणु ज़रूरी हुयो त माण्हुनि खे ख़बर पए, पर उन्हनि वाइट पेपर बि न कयो आहे। इन जो मक़सदु इहो आहे त सियासी जेको इंटेलेक्चुअल वर्क आहे उहो हुननि कोन कयो आहे, जेका बदकिस्मती आहे। वॾी महिरबानी मुश्ताक साहब, तव्हां पंहिंजो तर्जो ॾियण लाइ असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। नाज़रीन, सियासी ऐं मुआशी तर्ज़ निगार मुश्ताक मीरानी साहब सां गॾु हा। यकीनन जेका बि पार्टी चूंड जी ईंदी इक़्तिदार में अवाम जे वोटनि खां पोइ, हिकिड़े जमहूरी प्रोसेस खां पोइ, उन जे लाइ सियासी इस्तेहकाम खां पोइ जेका मुआशी सूरत हाल आहे उहा बहरानी सूरत हाल कर खणी बीठल हूंदी। इन ॻाल्हि में को शक न आहे त सियासी पार्टियुनि खे पंहिंजे मंशूर में अहिड़ा मुआशी माहिर उन्हनि जूं तजवीज़ूं पिणु शामिल करणु घुरिजनि त जीअं मुल्क जेको आहे
इन मुआशी बहरान मां, इन दुबण मां निकिरी सघे ऐं मुल्क जे मथां ऐं अवाम जे मथां जेको कर्ज़नि जो भार आहे उहो के क़दुरु घटिजी सघे। अॼोके प्रोग्राम जो वक़्तु पिण ते पंहिंजी पुॼाणी ते पहुतो। ईंदड़ प्रोग्राम ते ॾींदा इजाज़त। अल्लाह वाही।